जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर YouTube channel CG family blog मा। आप मन कैसन हो संगवारी हो? मैं तो ठीक हूँ, आप मन भी ठीक होहू। तो बने रहना संगवारी हो। आज मैं आप मन ला भजिया बनाहूँ तो दिखाहूँ संगवारी हो। और आज के मौसम बहुत अच्छा सुहाना है संगवारी हो, देख सकत हो मौसम अभी बारिश के बने हुए हैं संगवारी हो। तो बारिश में तो पकौड़ा खाए में मजा आथे ना, तो मैं भी बनाने वाला हूँ संगवारी हो। अब अपन किचन ला दिखाई दे रहे हूँ, ये दे हमर किचन है संगवारी हो, यहीं बनाथन हमन। और थोड़ा से मोर माता जी के भी स्वास्थ्य ठीक नहीं है, तो ओकर बर दलिया भी बनाहूँ संगवारी हो, तो आप मन देखते रहना। अभी आप मन ला मैं दिखाने वाला हूँ, दलिया भी बनाहूँ। घर में भी बहुत कुछ काम है और सब ला दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, तो बने रहना मोर वीडियो में। हमन ऐसे पहली तेल डालथन और तेल में जो दलिया होथे, ये देख सकथो गेहूं के दलिया, ओला फ्राई करथन, भूंज लेथन जी थोड़ा थोड़ा। भूंजे के बाद फिर पानी और थोड़ा से नमक डाल देथन जी स्वाद अनुसार। तब बन के तैयार हो जथे, पके ल पड़थे संगवारी हो। ए दे डाल देव पानी। अइसने बनाथन हमन, आप मन कइसे बनाथव कमेंट करके बताना मोला। हमन तो अइसने बनाथन संगवारी हो दलिया ला। तो ये दलिया म तो अभी अउ पानी डाले लगही, काबर कि पकही त मोटा हो जाही। हाँ, ए दे संगवारी हो, अभी एमा तो अउ डाले लगही पानी। अब एला पके बर ढक के छोड़ देथव, फिर ये तैयार हो जाही संगवारी हो। ए दे ए दे संगवारी हो, तो आप मन ला भी अपन घर के बाहर के नज़ारा दिखा देथव। मोर घर के बाहर बहुत अच्छा नज़ारा रहिथे। ए दे संगवारी हो, देख सकथव, आप मन ला तो मैं दिखा ही चुके हूँ पूरा बाहर ला पहली से ही। अउ दिखा देथव, ए दे वही नदी है संगवारी हो, सकरी नदी, जहाँ बहुत ज़्यादा बाढ़ आथे। अभी पानी बहुत अभी कम है, लेकिन जब गिरही पानी ना, भर जही पूरा नदिया हमारे यहाँ तक आ जाथे संगवारी हो। ये दे, ये पास तक पूरा सब आथे। देख, तो देख सकथव आप मन बाहर के नज़ारा। और ए दे, इधर मोर घर है अंदर। तो आप मन देखते रहना, अभी आप मन ला दिखाने वाला हूँ बहुत कुछ, तो बने रहना संगवारी हो मोर वीडियो में। संगवारी हो, देख सकथव, अभी मैं आए हूँ धनिया, मिर्चा, प्याज व्याज लेगे बर। ए दे फ्रिज के पास, तब फ्रिज के नीचे में जेन रखे के रहिथे सूखा सामान, जैसे आलू वालू, ओमा तो ए दे मुसवा घुसर के चाब डरे हे संगवारी हो। एला तो आलू ल कुतर दे हे। त ए दे सब ल देख सकथव संगवारी हो, पूरा जतका आलू उलू हे तेन ल सब ल काट दे हे। धनिया उनिया ल, मिर्चा विर्चा सब ल कुतर कुतर के खा डरे, फ्रिज में घुसर जथे संगवारी हो, बता। तो अभी भजिया बनाए बर मैं मिर्चा, प्याज, धनिया, लहसुन अउ आलू के भी बनाहूँ करके देखत रहेंव, ते मुसवा मन तो खा डरे हे, लेकिन फिर भी एक दू ठक आलू के भी बनाहूँ, तो आप मन देखना। संगवारी हो, देखव ए दे बन गए मोर दलिया, मोर माता श्री बर। ए दे मस्त बन गए ना ए दे। तो अभी थोड़ा देर मा एल उतार के फिर भजिया बनाहूँ अउ आप मन ला दिखाहूँ। अभी तो भजिया बर काटे सुधारे ल बचे हे, तो अभी थोड़ा देर मा एला बना के एला ए दे रखे हूँ संगवारी हो, सुधारे उधारे बर, काटे वाटे बर। ए दे धनिया, मिर्चा अउ लहसुन भी हमन डालथन, हमला अच्छा लगथे संगवारी लहसुन। तो ए सब ल सुधारहूँ, अभी आप मन ल दिखाहूँ, तो देखते रहना आप मन, ठीक है। संगवारी हो, ए दे सुधारत हूँ मैं प्याज, तो आप मन ल दिखा देत हूँ, काबर के अभी मैं उतना व्यवस्था नहीं है, तो बैठे बैठे बनाए ल पड़थे। किचन जब बन जाही हमर मन के, तो अच्छे से बनाबो संगवारी हो हमू मन। त ए दे प्याज सुधारत हूँ भजिया बर। आप मन जरूर आना खाए बर हमर घर। ए दे संगवारी हो, प्याज तो कटा गए। अब थोड़ा से हरा हरा मिर्ची देख सकथव। मिर्ची आप मन ला पसंद है कि नहीं, आप मन बताना संगवारी हो कमेंट मा। लेकिन मोला तो मिर्ची बहुत पसंद है, मतलब तीखा बहुत पसंद है। देखो संगवारी हो, ए दे तैयार हो गए मोर भजिया के मसाला ह। अभी एमा पानी डालहूँ, फिर मिलाहूँ अउ थोड़ा देर रखहूँ। अउ ए आलू के भजिया बनाए बर भी आलू ए दे सुधार के रखे हूँ संगवारी हो, ए दे देख सकथव। त अभी एला मिलाए के बाद पानी डाल के थोड़ा देर फुलोए बर एला रखहूँ अभी, फिर भजिया बनाहूँ, दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो आप मन के मन करथे नहीं संगवारी हो कि मौसम जैसे चेंज हो गए, बारिश के मौसम, ए दे अभी बने हुए हे, पानी वानी गिरे कस दिखत, बादर पूरा छाए हवय, तो भजिया खाए के मन करथे कि नहीं? मोर तो बहुत मन करथे, जब भी मन करथे संगवारी हो, मैं भजिया बना के खात हूँ। तो ए दे आज बनात हूँ, तो आप मन ला भी दिखात हूँ, आप मन भी आना मोर घर भजिया खाए बर। तो बने रहना, अभी थोड़ा देर में मैं पूरा फिक्स करके आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। संगवारी हो, ए दे देख सकथव, तैयार हो गए हे बेसन। अब थोड़ा देर में मैं बनाने वाला हूँ भजिया, तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो भजिया बने के बाद। तो आप मन बने रहना मोर वीडियो में, अउ आना संगवारी हो खाए बर पक्का आप मन भी, ठीक है। संगवारी हो, मैं चढ़ा दे हूँ एदे तेल। अब थोड़ा देर में तेल गरम हो जाही, तो फिर मैं डालहूँ ए दे आलू के भजिया अउ भजिया दोनों। तो देखते रहना आप मन। ए दे, अभी ये तेल के थोड़ा टाइम हे गरम होए मा, तो फिर डालहूँ त दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, ए दे पानी अब तब बरसने ही वाला हे, तो भजिया खाए मा तो बहुत मज़ा आही मोला। तो आप मन भी आना खाए बर। तो ठीक है संगवारी हो, अभी थोड़ा देर में तलहूँ, फिर आप मन ला दिखाहूँ, फिर आप मन आना। देख सकथव, तेल हो गए मोर गरम। अभी मैं डालत हूँ ए दे आलू भजिया। चिड़ चिड़ चिड़, ए दे संगवारी हो। अउ ए दे अउ, तो देख सकथव आप मन, कितना अच्छा गरम हो गए मोर तेल ह। तो आप मन ला दिखा देव संगवारी हो, ए दे। तो देखते रहना, फिर आप मन ला तल के निकाल के दिखाऊँ संगवारी हो। ए दे भजिया तला गए, अब एला मैं निकाल देत हूँ। तो फिर अभी अउ डालहूँ। ए दे संगवारी हो, मस्त बन गए ना। ए देख तो निकलत नहीं। ए दे संगवारी हो, ए दे। तो कैसे दिखत हे संगवारी हो, बताना। ठीक है, तो यहाँ रख देत हूँ। अभी फिर और डालहूँ ए दे, एला निकाले के बाद। तो ए दे अउ डाल दियो। तो ए हरे आलू के भजिया। देखे संगवारी हो, ऐसे बनाथों मैं। ठीक बनाथों नहीं, बताना आप मन। ठीक है, बने रहना मोर वीडियो में। अभी अउ दिखाहूँ आप मन ला। तो ए दे डाल दे हूँ भजिया। संगवारी हो, देख सकथव मोर भजिया भी ए दे तैयार होथे थोड़ा देर में, फिर बन ली तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो पूरा। ठीक है संगवारी हो, बने रहना मोर वीडियो मा। ए दे मोर भजिया तो तैयार। लाइट के मारे नहीं दिखत का संगवारी हो, अंधियार हो गए ना, करिया हो गए बादर, त लाइट ला चालू करे ले पड़िस मोला। ए दे, तो देखते रहना आप मन, अभी मैं आप मन ला बनाए के बाद दिखाहूँ संगवारी हो। संगवारी हो, देख सकथव पूरा मैं पसीना पसीना हो गए हूँ, काबर कि मौसम चेंज के कारण उमस हो गए हे, पानी वानी गिरत नहीं है, मौसम बस बने हुए हे। अब ए दे मोर भजिया तला गए, तो निकालत हूँ संगवारी हो एला। ए दे देख सकथव, मस्त दिखत ना संगवारी हो। तो आप मन देखते रहना। ए दे जब पूरा कंप्लीट हो जाही संगवारी हो, फिर आप मन ला मैं भजिया खवाहूँ। तो बने रहना संगवारी हो मोर वीडियो मा। संगवारी हो, मोर भजिया बन के तैयार हो गए। अब मैं हा पीसूँ चटनी टमाटर के। तो चटनी में खाए मजा आथे संगवारी हो भजिया। तो मैं लेगहूँ टमाटर, ए दे रखा है टमाटर, अउ एकर पीसूँ चटनी। तो आप मन देखते रहना। फिर पूरा कंप्लीट करके दिखाहूँ संगवारी हो चटनी अउ भजिया दोनों ला। संगवारी हो, मैं चटनी पीसे के तैयारी कर चुके हूँ। देख सकथो, एदे टमाटर थोड़ा भुंजा गे हे, अउ एदे सील लोढ़वा के चटनी ही अच्छा लगथे संगवारी हो। एदे तो अभी पीसूँ संगवारी हो, चार ठो मिर्चा डाल दे हूँ मस्त तीखा रहे करके, अउ पीसे के बाद आप मन ला फिर चटनी अउ भजिया दिखाहूँ संगवारी हो। संगवारी हो, तो बन चुके हे मोर भजिया। ये देख सकथो आप मन। अब मैं लेके जात हूँ अपन घर के अंदर, फिर आप मन देखते रहना। अभी अपन घर मा सब झन ला देहूँ संगवारी हो। देख सकथो मोर घर वाले मन आक्रमण कर दे भजिया मा खाए बर। ए दे, अउ मैं बनाए हूँ, अउ मोरे बर बचही धन नहीं तैसे लगत संगवारी हो। तो देख सकथो ए दे मोर माता जी, ए दे मोर पिताजी, अउ ए दे हमर घर के छोटे छोटे बछरू मन। तो संगवारी हो, देखते रहना। संगवारी हो, देख सकथो मोर पसीना ला कतका बोहावत हे भजिया बनावत ले उमस गर्मी मा। अउ मैं बना संगवारी हो, ई मन तो एदे चालू हो गे खाए ला। त संगवारी हो, आज मौसम ला देखते हुए मैं भजिया बनाए रहे हूँ, तो मोला लगिस आप मन ला दिखा देथों करके। तो संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो पसंद आइस त लाइक, सब्सक्राइब, शेयर कर देना संगवारी हो। आज की वीडियो अतके रहिस हे, तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताना संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।